शेतकऱ्यांचा पुन्हा एल्गार आणि दिल्लीला धडक देण्याचा निर्धार सध्या पंजाब हरियाणा राज्यांच्या सीमा आणि दिल्लीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर शेतकऱ्यांची पुन्हा गर्दी जमू लागली आहे सरकारनेही या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी रस्ते इंटरनेट बंद आहे पण त्यातच पंजाबच्या सीमेवर एका तरुण शेतकऱ्याचा गोळी लागल्याने मृत्यू झाला आहे आणि त्यामुळे वातावरण आणखी या एक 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 बेटा है हम अपनी ओर से बिल्कुल पीसफुली रहेंगे पर जो हमने देखा कि केंद्र अर्ध सैनिक फोर्सों के द्वारा किसान और मजदूर की आज खून की होली खेलेगा हम कहते हैं आपका दायित्व बनता है हमने भी प्रधानमंत्री बनाने के लिए वोट डाली होगी दी होगी ये देश सभी का है प्रधानमंत्री सभी के हैं उनको आगे आके परिस्थितियों को संभालना चाहिए और हमारी मांगे मान लेनी चाहिए डेढ़ दो लाख करोड़ रुपया ज्यादा बड़ी रकम नहीं है इसके ऊपर 60 परसेंट किसान निर्भर कर रहे हैं खेत मजदूर जोड़ लें तो देश की 80 परसेंट आबादी बनती है तो हमारी पूरा प्रयास है कि पी, पीसफुली रहेंगे अथवा अगर केंद्र को ऐसा लगता है अभी मांग मानने में कोई उसे दुचित्ती आ रही है तो हम कहते हैं प्रधानमंत्री जी संविधान की रक्षा करना आपका दायित्व है आप संविधान की रक्षा कीजिए हमें पीसफुली प्रोटेस्ट करने के लिए ये नाका खोल के दिल्ली जाने का इजाजत दे दीजिए ये संविधान है क्या देश के किसान मजदूर का इससे गतिरोध खत्म हो जाएगा और आगे भी हमारे जवान है इधर किसान है वो भी हमारे परिवारों से है हम भी अपने हैं इसलिए हम नहीं चाहेंगे कि हम ऐसा कुछ हो वो जो देश को आज दुख तस्वीरें देखने में आ, आ, सामने आए और हम अपनी ओर से कोई प्रहार नहीं करेंगे पीसफुली रहेंगे अब गेंद केंद्र के पाले में वो आने वाले समय में आ, क्या फैसला करते हैं केंद्र सरकार ने दोन वर्षांपूर्वी शेक आंदोलनापुढ़े झुकत तीन वादग्रस्त कृषि कायदे मागे घेतले होते त्यानंतर शेतकऱ्यांचं आंदोलन स्थगित झालं नऊ ऑगस्ट दोन हजार वीसपासून सलग दीड वर्ष याच शेतकऱ्यांनी राजधानी नवी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन केलं होतं यात सुमारे सातशे शेतकरी मरण देखील पावले सरकारने कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली विविध प्रकारे अडथळे आणले नेत्यांना अटकाव केला मात्र शेतकरी हल्ले नाहीत ऊन वारा पाऊस आणि कडाक्याच्या थंडीतही पंजाब हरियाणा आणि उत्तर प्रदेशातून दिल्लीकडे येणारे रस्ते रोखून धरण्यात आले होते केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर तिन्ही कायदे माघारी घेतले पण सर्व प्रकारच्या शेतमालाला किमान आधारभूत किंमत निश्चित करून देण्याची मागणी मान्य केली गेली नाही यावर सरकार विचार करेल असं आश्वासन तेव्हा दिलं होतं आता याच प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी शेतकरी पुन्हा दिल्लीला निघालेत यावेळी त्यांच्या मागण्या काय आहेत ते पाहूया एम एस पी अर्थात पिकांना हमीभाव ही शेतकऱ्यांची पहिली आणि प्रमुख मागणी आहे पण हा हमीभाव स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींप्रमाणे हवा असा शेतकरी संघटनांचा आग्रह आहे त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाच्या इतर शिफारशींचीही अंमलबजावणी करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे उत्पादन खर्चावर दीडपट नफा गृहित धरून सर्व शेतमालांचे दर निश्चित करून द्यावेत अशी मुख्य शिफारस आयोगाने केली होती शिवाय शेतकऱ्यांना अर्थपुरवठा तसंच विविध प्रकारच्या सेवा देण्यासाठी विविध कार्यकारी सोसायट्या बळकट करण्याची योजना आखण्याची शिफारसही करण्यात आली होती त्याचबरोबर अठ्ठावन्न वर्षांवरील शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना पेन्शन योजना लागू करण्याची मागणीही आहे तसंच शेत जमिनींचं भूसंपादन दोन हजार तेराच्या कायद्यानुसारच करण्यात यावं अशीही मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली आहे सरकारने तिन्ही कायदे मागे घेतले पण इतर मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन पाळलं नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे म्हणून पंजाब हरियाणा आणि उत्तर प्रदेशातील प्रामुख्याने गहू भात उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांनी चलो दिल्लीचा नारा दिला आहे पण सरकारने हे आंदोलन थांबवण्यासाठी पंजाब हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेशातून दिल्लीत येणारे सर्व रस्ते अडवलेत महामार्गावर खिळे ठोकून हो कुणाला पुढे जाता येणार नाही अशी व्यवस्था केली आहे महामार्गावरून दिल्लीत येणाऱ्या रस्त्यांवर ट्रॅक्टर टॉली चालवण्यास बंदी घालण्यात आली आहे दिल्लीच्या भोवतालच्या या तिन्ही राज्यातील सात जिल्ह्यांमध्ये इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली आहे तर दुसरीकडे सरकारने शेतकऱ्यांशी चर्चा सुद्धा सुरू ठेवली आहे पण यातून अजून तरी तोडगा निघू शकलेला नाही माननीय मंत्रीजी कल ये बता रहे थे ते सरकार अगर एम एस पी की गारंटी दालों के ऊपर देती है तो हमारा डेढ़ लाख करोड़ रुपया हमारी जेब से खर्च होगा हमारे बजट के ऊपर वेट पड़ेगा और इसी के बराबर एक खेती माहर सौस का प्रकाश कामरेड़ी जी के अनुसार केवल एक लाख पचहत्तर हजार करोड़ रुपया। अगर सभी फसलों के ऊपर एमएसपी दी जाती है तो एक लाख पचहत्तर हजार करोड़ रुपए के अंदर वो काम चल सकता है तो फिर अगर सरकार इतने पैसा लगा भी रही है तो ये दो तीन फसलों का बिकने की व्यवस्था बनाए और बाकी किसानों को ऐसे छोड़ दिया जाए ये हमें उचित नहीं लग रहा दूसरी बात मैं और एक कहना चाहता हूं देखिए हमारी गवर्नमेंट बाहर से एक लाख पचहत्तर हजार करोड़ रुपए का ऑयल मंगवाती है और वो सभी लोगों के लिए मनुखता के लिए इंसानियत के लिए बीमारी का कारण भी बन रहा है फिर भी उसे मंगवाया जा रहा है अगर यही पैसा एक करोड़ पचहत्तर लाख रुपया देश के किसानों को तेल बीज फसलें उगाने के लिए और उनके ऊपर एमएसपी की घोषणा करे सरकार और उसके ऊपर खरीदी की गारंटी बनाए सरकार तो एक करोड़ एक लाख पचहत्तर हजार करोड़ से उधर के पैसे इधर आ सकते हैं तो मुझे कहीं पे भी ये नजर नहीं आ रहा कि सरकार के ऊपर कहीं से किसी तरह का बोझ पड़ रहा हो अगली बात मैं ये कहना चाहता हूं कि जो मैंने कहा कि इसके इसे अगर ध्यान से देखेंगे स्टडी करेंगे तो इसमें कुछ नजर नहीं आ रहा उन्होंने ये कहा कि उन लोगों को उन किसानों को हम दालों के ऊपर और क्रॉप्स के ऊपर जो हमने छह क्रॉप्स लिए हैं पांच उनके ऊपर हम खरीदी की गारंटी करेंगे जो डाइवर्सिफिकेशन कर दूसरी क्रॉप्स को छोड़ेंगे हम मेरा इसमें कहने का मतलब है ये उन्हीं को देंगे जिन्होंने धान को छोड़कर मूंग को लगाया होगा अगर जिन्होंने धान को छोड़कर मूंग को नहीं लगाया अपने आप नेचुरल मूंग को मूंग की बिजाई कर रहा है उसकी खरीदी नहीं होगी तो इसलिए इन सभी बातों से ये निकलकर आता है कि इसमें से कुछ किसानों को लाभ होने वाला नहीं है हमारा हमारी मांग है के पूरे देश के किसानों की तेईस फसलों के ऊपर हमारी सरकार एमएसपी अनाउंस करती है जो तेईस फसलों के ऊपर एमएसपी की अनाउंसमेंट होती है वो इन्हीं के ही सीएससीपी की सिफारिशों के ऊपर होती है और जब वो देती है सरकार हमें सीएसीपी के अनुसार एमएसपी एमएसपी का मतलब होता है मिनिमम सपोर्ट प्राइस मिनिमम सपोर्ट प्राइस को और गहनता से उसकी प्र, उसकी प्रचोल करोगे तो उसका मतलब ये होता है कि कम से कम आपको जिंदा रखने के लिए आपको स्टैंड रखने के लिए एक स्पोर्ट दी जा रही है तो आपके लिए कोई भी उसमें इनकम देने वाली चीज कोई नहीं है उसमें और वो भी देती हैं जब और उसके ऊपर भी सारी फसलों की अगर हम ये मांगते हैं कि जितनी आप कम से कम भी दे रहे हो भाई लोकसभा निवडणुकांची घोषणा कधीही होऊ शकते अशी शक्यता आहे या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची नाराजी सरकारला परवडणारी नाही ना पण तरीही सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याचं टाळलं आहे आता आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकार काही ठोस निर्णय घेतं की शेतकऱ्यांना राजधानीत येण्यापासून रोखतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे तुम्हाला याबद्दल काय या वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद